एह् आकाशवाणी जम्मू ऐ। खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत। पैह्लें खास-खास खबरें कन्नै में प्रमिला जम्वाल। केंद्र नै राज्यें गी कोविड-19 दे टैस्ट बधाने ते संक्रमण गी रोकने आस्तै कंटेनमेंट जोन्स ते माइक्रो कंटेनमेंट जोन्स कायम करने लेई आखेआ ऐ। देश भरै च 7 करोड़ 30 लक्ख शा बद्ध कोविड-19 वैक्सीन दे टीके अजें तक्कर लाए गे न। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें जनजातीय समुदाय दे विकास ते कल्याण गी प्राथमिकता देने दा आखेआ ऐ। श्री अमरनाथ जी यात्रा दिएं त्यारिएं दा जायजा लैने आस्तै उपराज्यपाल हुंदे प्रिंसिपल सैक्रेटरी होरें पैहलगाम दा दौरा कीता। उ'नें नूनवान आधार शिविर च त्यारिएं गी बी दिक्खेआ। हून खबरें दी तफसील कन्नै राजेश मंसोत्रा। केंद्र नै उ'नें राज्यें गी जित्थै कोविड-19 मामले बड़ी तेजिया कन्नै बधा'रदे न, मानक क्लिनिकल प्रबंधन नियमें दी पालना कन्नै कोविड-19 सक्रिय मामलें ते इस करी रोज-बरोज होने आह्लियें मौतें उप्पर असरदार ढंगै नै काबू पाने आस्तै आखेआ ऐ। महाराष्ट्र, पंजाब, कर्नाटक, दिल्ली, हरियाणा ते छत्तीसगढ़ सनें 11 नेह् राज्य ते संघ शासित प्रदेश न जित्थै हर दिन कोविड-19 मामलें च बाद्धा होआ'रदा ऐ ते मौतां होने करी स्थिति गंभीर बनी दी ऐ। कैबिनेट सचिव राजीव गौबा होरें कल सब्भनें राज्यें ते संघ शासित प्रदेशें दे मुक्ख सचिवें, पुलिस महानिदेशकें ते सेह्त सचिवें कन्नै लाई दी जायजा मीटिंग दी अध्यक्षता कीती ते कंटेनमेंट जोन्स ते माइक्रो कंटेनमेंट जोन्स कायम करने लेई आखेआ। मीटिंग च दस्सेआ गेआ जे इ'नें इलाकें थमां कोविड-19 लाग ग्रामीण ते घट्ट सेह्त स्हूलतें आह्ले इलाकें तगर बी पुज्जी सकदी ऐ। राज्यें गी कोविड-19 टैस्टें दी दर बधाने लेई आखेआ गेआ ऐ तां जे कोविड सक्रिय मामले 5% जां एह्दे थमां बी हेठ आई जान। एह् बी आखेआ जे कुल टैस्टें शा 70% आरटी-पीसीआर होने लोड़चदे। पिछले 15 दिनें थमां कोविड-19 संक्रमण दी बिगड़दी स्थिति दे मद्देनजर कैबिनेट सचिव होरें सारत कराई जे जून 2020 च जित्थै कोविड मामलें दा बाद्धा 5.5% हा, उत्थै पिछले म्हीनै 6.8% रेहा ऐ। इस अरसे च रोज-बरोज कोविड करी होने आह्लियें मौतें च बी 5.5% बाद्धा दर्ज कीता गेआ। जम्मू कश्मीर च अज्ज कोविड-19 दे 501 नमें मामले सामने आए, जिंदे चा 108 जम्मू डिवीजन थमां न ते 393 कश्मीर थमां न। देश भरै च हुनै तगर 7 करोड़ 30 लक्ख 54 ज्हार शा बद्ध कोविड वैक्सीन दे टीके लाए गे न। केंद्री सेह्त मंत्रालय नै दस्सेआ जे पिछले 24 घैंटें च 30 लक्ख 93 ज्हार शा बद्ध टीके लग्गे। तोआईं कोविड-19 थमां बल होने दी दर 93.46% ऐ ते पिछले 24 घैंटें च 44 ज्हार मरीज ठीक होए न। कुल रलाइयै 1 करोड़ 15 लक्ख शा बद्ध मरीज अजें तगर बल होए न। इसलै देश च 6 लक्ख 58 ज्हार शा मते सक्रिय मामले न, जेह्ड़ा कुल मामलें दा 5.32% बनदा ऐ। पिछले 24 घैंटें च देशै च कोविड-19 दे 99 ज्हार नमें मामले आए, जिनेंगी पाइयै कुल मामले 1 करोड़ 23 लक्ख शा बद्ध होई गे न। सेह्त मंत्रालय मूजब पिछले 24 घैंटें 714 मौतां होइयां, जिनेंगी पाइयै कोविड करी मरने आह्लें दी गिनतरी 1,64,110 होई गेई ऐ। भारत दी मैडिकल शोध सरबंधी कौंसलै दस्सेआ जे बक्ख-बक्ख लैबार्टरियें च 10,44,000 टैस्ट पिछले 24 घैंटें च कीते गे ते 24 करोड़ 69 लक्ख अजें तगर देश भरै च टैस्ट कीते गे न। सरकारै 45 ब'रें दी बरेसू थमां उप्पर लोकें गी टीका लाने ताईं तरजीह् दित्ती ऐ, की जे मुल्खै च कोविड करी होने आह्ली मौतें दा 88% 45 ब'रें दी बरेस थमां उप्परै आह्ले आयु वर्ग दा बना दा ऐ। इस स्थिति कन्नै निब्बड़ने लेई इस आयु वर्ग दा टीकाकरण बड़ा लाजमी ऐ, तां जे कोविड करी होआ'रदी मौतें उप्पर रोक लाई जाई सकै। एह् जानकारी नीति आयोग दे सेह्त सदस्य डाक्टर वी के पॉल होरें दित्ती। जंगलात ते चपासम दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होरें अज्ज पुरमंडल दा दौरा करियै बायोडायवर्सिटी पार्क विकसित करने ते प्रसिद्ध मंदिर दे आलै-दुआलै जंगलात ते पानी दे साधन वसीलें दे संरक्षण सरबंधी गतिविधियें च बाद्धा करने पर जोर पाया। उ'नें ऐतिहासिक शिव मंदर परिसर दा दौरा कीता ते इत्थै औने आह्ले श्रद्धालुएं ते कुदरत प्रेमियें आस्तै सुविधां विकसित करने लेई आखेआ। केंद्री पर्यावरण मंत्री प्रकाश जावड़ेकर होरें आखेआ ऐ जे सरकार 40 ते 60 वाट दे सभनें सामान्य बल्बें गी औंदे किश ब'रें दे अंदर एलईडी बल्बें कन्नै बदली देग। उ'नें दस्सेआ जे नरेंद्र मोदी सरकारै पिछले 6 ब'रें च 2 अरब सामान्य बल्बें गी एलईडी बल्बें कन्नै बदली दित्ता। श्रीराम कालेज वाणिज्य कारोबारी सम्मेलन गी वीडियो कांफ्रेंसिंग राहें संबोधित करदे होई श्री जावड़ेकर होरें आखेआ जे इस कन्नै कार्बन उत्सर्जन घटोग ते ऊर्जा दी बी बचत होग। उ'नें दस्सेआ जे भारत अक्षय ऊर्जा आह्ले अगेत्रे देशें चा इक ऐ ते इसलै देश च अक्षय ऊर्जा दी समर्थ 136 गीगावाट दी ऐ। मंत्री होरें दस्सेआ जे भारत ने अपने कार्बन उत्सर्जन च तकरीबन 26% कमी कीती ऐ ते 2031 तगर 35% कमी करी देने लेई वचनबद्ध ऐ। जलवायु परिवर्तन बारै उ'नें आखेआ, भारत एह्दे लेई जिम्मेदार नेईं ऐ, की जे कार्बन उत्सर्जन च साढ़ा योगदान छड़ा 3% ऐ, जदके यूएस दा 30%, यूरोप दा 30% ते चीन दा 20% योगदान बनदा ऐ। मंत्री होरें कालेज कैंपसें आस्तै सतत ग्रीन कैंपस बनाने आह्ली इक प्रतियोगिता दी घोशणा बी कीती। जिला प्रशासन कठुआ आसेआ करोआए जा'रदे आजादी का अमृत महोत्सव समारोह अज्ज संपन्न होई गे। जिला विकास कौंसल दे उप प्रधान कठुआ रघुनंदन सिंह ते कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल यादव अज्ज महिला सरकारी डिग्री कालेज कठुआ च आयोजित समापन समारोह च मौजूद हे। साढ़े जिला संवाददाता दी रिपोर्टै मूजब, इस मौके पर स्वतंत्रता सेनानियें ते देश दी आजादी दे लड़ाई दे नायकें गी फुल्ल अर्पित करियै श्रद्धांजलि दित्ती गेई। उ'नें सूचना प्रसारण मंत्रालय दे पब्लिक आउटरीच ब्यूरो जम्मू आसेआ लाई गेदी फोटो प्रदर्शनी बी दिक्खी। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई कठुआ दे डिप्टी कमिशनर राहुल यादव होरें आखेआ, स्वतंत्रता सेनानी है, उनको याद कर रहे हैं, पर उसके साथ साथ ही पिछले 75 वर्षों में हमने क्या हासिल किया, हमने क्या उन्नति की, उसको भी हम अपने लोग हैं उनके सामने रख रहे हैं। हमारा पीआईबी की तरफ से जहां, इंफॉर्मेशन एंड ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्री की तरफ से जहां यहाँ पर फोटो एग्जीबिशन लगाई गई बच्चों की जानकारी के लिए, सो that वो अपनी स्वतंत्रता सेनानियों के बारे में जान सकें। बट उसके साथ डिफरेंट डिपार्टमेंट है, उनकी भी उपलब्धियों को हम दिखा रहे हैं। आगे भी इसी टाइप की एक्टिविटी वीक वाइज चलती रहेंगी और हमने ये पूरे 75 वीक सेलिब्रेट कर रहे हैं। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें जनजातीय समुदाय दे विकास ते कल्याण गी प्राथमिकता देने लेई आखेआ। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे अस जनजातीय समुदाय कशा, जेह्ड़े कुदरत दे नेड़ै रेहियै सादा जीवन व्यतीत करदे न, मता किश सिक्खी सकने आं। उपराष्ट्रपति अज्ज भुवनेश्वर, ओडिशा च उत्कल विश्वविद्यालय दे 50वें दीक्षांत समारोह दौरान बोला'रदे हे। आकाशवाणी दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, ओडिशा दी 23% आबादी जनजातीय ऐ, जेह्की मुल्खै दी कुल जनजातीय आबादी दा 9.17% बनदी ऐ। उपराष्ट्रपति होरें आपदा प्रबंधन गी स्कूली शिक्षा दा अहम हिस्सा बनाने दा आह्वान कीता। उनें नौजवानें गी लिंग भेद, जात पात, सांप्रदायिकता ते भ्रष्टाचार जनेहियें समाजिक कुवैथें दे खलाफ लड़ने लेई आखेआ। श्री नायडू होरें आखेआ जे नौजवान बदलाव दी कुंजी न। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे प्रिंसिपल सैक्रेटरी नीतीश्वर कुमार होरें कश्मीर दे डिवीजनल कमिशनर पांडुरंग के पोले हुंदे कन्नै जाइयै अज्ज पैहलगाम दा दौरा कीता ते श्री अमरनाथ जी यात्रा 2021 गी बेहतर ढंगै सिर करोआने लेई कीते जा'रदे प्रबंधें दा जायजा लैता। प्रिंसिपल सैक्रेटरी होरें इक मीटिंग लाइयै पवित्र गुफा तोड़ी दी सखल्ली यात्रा लेई यात्रा योजना दी असरदार अमलावरी बारै पुच्छ-गिच्छ कीती। श्रद्धालुएं गी सेह्त स्हूलतां हासल करोआने आस्तै उनें सरबंधत अफसरें गी संवेदनशील इलाकें च क्वारंटीन ते नवेकले केंद्र स्थापत करने दे अलावा वेंटिलेटर स्हूलत बी यकीनी करने लेई आखेआ। प्रिंसिपल सैक्रेटरी होरें यात्रुएं दी स्हूलत आस्तै तैनात सिविल डिफेंस स्वयं सेवियें दी बाकायदा वर्दी दे हुकम जारी कीते तां जे उनेंगी सखल्लें पंछानेआ जाई सकै। उनें सिम कार्ड ते दूइयें जरूरी चीजें लेई छतरीनुमा कियोस्क खडेरने दियां बी हिदायतां जारी कीतियां। यात्रा अधिकारी डीसी अनंतनाग डाक्टर पीयूष सिंगला होरें प्रिंसिपल सैक्रेटरी होरें गी यात्रा योजना दे बारे च दस्सेआ ते कन्नो-कन्नी यात्रुएं दी सुरक्षा, रिहायश, सेह्त स्हूलतें, खान-पान, पीने आह्ले पानी ते दूइयें स्हूलतें बारै बी प्रिंसिपल सैक्रेटरी होरें गी दस्सेआ। मगरा प्रिंसिपल सैक्रेटरी होरें नूनवान आधार शिविर दा बी जायजा लैता, जित्थें अस्थापन बोर्ड दे अतिरिक्त कार्जकारी अधिकारी ने आधार शिविर च कीते गेदे इंतजामें बारै उनेंगी दस्सेआ दसाया। उनें अफसरें गी निर्देश दित्ते जे ओह् सब्भनें ट्रांजिट ते आधार शिविरें च प्रबंधें ते स्हूलतें गी मुकदा रूप देने च सब्बै जरूरी कदम पुट्टन तां जे श्रद्धालुएं दी यात्रा सखल्ली होई सकै। दरबार मूव 2021 दिएं त्यारिएं दा जायजा लैने आस्तै कमिशनर सैक्रेटरी एस्टेट्स एम राजू होरें सिविल सैक्रेटरीएट श्रीनगर च अज्ज इक मीटिंग लाई ते सब्भनें सिविल ते दूए कम्में गी फौरन पूरा करने लेई आखेआ। उनें पीने आह्ले पानी दे टैंक साफ करने ते रिहायशी इलाकें च वैज्ञानिक ढंगै कन्नै सफाई करने लेई आखेआ। उनें प्राइवेट होटलें गी कोविड-19 दे मद्देनजर कमरें दी सफाई आस्तै बी आखेआ। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फिर। केंद्र ने राज्यें गी कोविड-19 दे टैस्ट बधाने ते संक्रमण गी रोकने आस्तै कंटेनमेंट जोन्स ते माइक्रो कंटेनमेंट जोन्स कायम करने लेई आखेआ ऐ। देश भरै च 7 करोड़ 30 लक्ख शा बद्ध कोविड-19 वैक्सीन दे टीके अजें तक्कर लाए गे न। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें जनजातीय समुदायें दे विकास ते कल्याण गी प्राथमिकता देने आह्ला आखेआ ऐ। श्री अमरनाथ जी यात्रा दी त्यारियें दा जायजा लैने आस्तै उपराज्यपाल हुंदे प्रिंसिपल सैक्रेटरी होरें पैहलगाम दा दौरा कीता। उनें नूनवान आधार शिविर च त्यारियें गी बी दिक्खेआ। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।